હુમલો કર્યો હતો થયા હતા સમયસર ઘટના સ્થળે પહોંચી પોલીસે ત્રણ ચોરોને પકડી પાડ્યા હતા સુરત જિલ્લામાં દિવસે ને દિવસે ચોરીની ઘટના સામે આવી રહી છે ત્યાં વરેલી ગામમાં મજૂરો ધાબા પર સુઈ રહ્યા હતા તે સમયે અચાનક ચોરી કરવાના ઈરાદે કેટલાક ચોરી સુतेला મજૂર એ સંપર્જ લેણ હુમલો કર્યો હતો અને ચોર મોબાઈલ ફોન ચોરી કરી ફરાર થઈ તે પહેલા મજૂર એ ચોરને પકડી પાડતા ચોરે છપ્પુ વડે હુમલો કર્યો હતો અને ચોર પણ છપ્પુ તલવાર લઈ આવી પાંચ મજૂર પર હુમલો કર્યો હતો હુમલામાં ત્રણ મજૂરોને ગંભીર ઈજા પહોંચી હતી જેથી તમામને સારવાર અર્થે સિવિલ હોસ્પિટલ ખસેડવામાં આવ્યા હતા અને પોલીસ પણ સમયસર ઘટના સ્થળે પહોંચી ત્રણ આરોપી ચોરને અટકાયત કરી હતી જી આપકા નામ રવિન્દ્રવંતર રવિન્દ્રભાઈ કારેને કા શું ઘટના હોય જી આપ हम लोग रहते हैं रहतेदरा में रूम भाड़ा में रहते हैं हम लोग हा? रूम मालिक तो को रात को फोन लगाए तो रात को रूम मालिक का फोन सुज हो पा रहा था तो उसके बाद मैंने वो लोग आया और मारने के लिए चालू कर दिया हम लोग का। लोग लोग वो लो तीन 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 लोग थे हम लोग का जो जिसमें रहते हैं जिस रूम में तो उस रूम का गेट तोड़ कर अंदर से अंदर घुस कर मारते मारते हम लोग को बाहर लेकर आ गए क्या कारण तो क्या था वो लोग आया था मोबाइल चोरी करने के लिए कितने लोग थे तीन तीन था कितने का मोबाइल था और कितने लोग आए थे क्या चीज थी उनके पास उसके मेरे मोबाइल था सोलह हजार का और उसके पास था तरवाल जो तरवाल से मारा तो यहाँ कट गया है यहाँ कट गया रोकने में यहाँ कट गया है माथा पे माथे में कट गया है उसके बाद राडा सड़िया से जो मारा है तो मारा ही है कितने लोगों को लगाया हाँ तीन बंदा को तीन बंदी को तीन बंदा को हम लोग का मैंने पूरा घायल कर दिया है और दो बंदा को मार के मैंने मारा है तो दवा खाओ के रेस्ट कर रहा है रूम में क्या काम करते हो आप हम लोग बुलेट ट्रेन में काम करते हैं बुलेट ट्रेन में काम वो लोग कितने लोग के आए थे तीन, तीन आदमी तीन तीन तीन